जय जोहार। संगवारी हो, जय जोहार चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो अउ जतका हो सके वतका बगराओ। जय जोहार। नैना ले नैना मिलाना ओ, संगी मोर संग। कोन जनी का मतौना तोर बोली म हे, मोला तोरे डहर एहा खींच लेथे वो। झुनुक झुनुक पैरी बाजे खन खन है चूरी, धीरे धीरे गोरी दिल ला करे तेहा चोरी। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार चैनल के विशेष कार्यक्रम जोहार पहुना म आप जम्मो संगवारी मन ल चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हमर जय जोहार चैनल म आप लगातार कार्यक्रम देखत हो, नवा नवा मेहमान आथे। अउ आज हमर बीच मेहमान आए हे छत्तीसगढ़ के प्रख्यात गायक भाई अनुराग शर्मा जी। तो अनुराग भाई, सबले पहली हमर ये कार्यक्रम म आपके स्वागत हे। जय जोहार। गोठ बात तो लांबे करही, हमन एकाध ठन आपके गाना से कार्यक्रम की शुरुआत चाहबो। शुरुआत में गाना, बिल्कुल। एक गाना मैं अभी, मतलब, मैं हर जगह जाता हूँ तो वो गाना से ही शुरुआत करता हूँ। चार लाइन छत्तीसगढ़ महतारी बर हे। तोर माटी हे माथ के चंदन, अमृत हे तोरे पानी, तोर कोरा हे सुख के छइहां, दया मया के छानी। माटी मोर महतारी हवय रे, माटी मोर महतारी। एखर भुइयां माथ के चंदन, एखर भुइयां माथ के चंदन, अमृत एखर पानी। माटी मोर महतारी। ये गीत हे जो छत्तीसगढ़ महतारी के जेमा बखान हे पूरा। बहुत बढ़िया गीत ले आपकी शुरुआत होइस, जय छत्तीसगढ़ महतारी। अउ आप गायन के दुनिया म अइसने राज करत रहो, ये हमर शुभकामना हे। अनुराग भाई, गायन के क्षेत्र में आपके भाई बचपन के तो पृष्ठभूमि रहिबे करथे, थोड़ा थोड़ा बचपन ला काबर हमर संगवारी मन जानना चाहथे। अउ ओकर बाद आप कैसे व्यावसायिक जगत में आए, एज ए सिंगर कैसे आए, थोड़ा से। मैं, हाँ, संगीत तो आपके खून में होथे, मतलब जब आप पैदा होथो तब से होथे। मोर यहाँ व्यावसायिक संगीत में कोई भी काम करने वाला नहीं रहिसे, लेकिन मोर दादाजी हारमोनियम लेके रामायण गाए अपन बर। प्रोफेशनली कभी परफॉर्म कहीं करे हो या ऐसे नहीं रहिसे, अपन बर गाए हो। तो मैं ये कह सकता हूँ कि कहीं ना कहीं दादाजी से ही संगीत पिताजी में और मोर में ऐसे। पिताजी बिजली ऑफिस में रहिसे, तो पिताजी भी, मोला याद है आज भी, वो अपन छाती में सुला के लइके में वो लोरी सुना के मोला सुतावे। तो शायद वो लोरी से ही कहीं ना कहीं मोर अंदर वो संगीत आए है। ओकर बाद आठवीं कक्षा से मैं श्री राम संगीत महाविद्यालय में क्लासिकल म्यूजिक सीखना शुरू करे हूँ। घर वाले मन ला, मोहल्ला वाले मन ला लगिस कि लइका बने गाथे, तो एला वहाँ भेजे जाए। तो वहाँ भेजिस, दू झन दीदी रहिस हमर, वहाँ रहत रहिसे। तो वहाँ से मैं फिर सीखना शुरू करे हूँ। 12वीं तक मैं वहाँ सीखे हूँ। 12वीं में बोर्ड एग्जाम के नाम से फिर गैप हो गया वो साल। फिर सेकेंड ईयर में मैं रहे हूँ, फर्स्ट ईयर, सेकेंड ईयर में, तो मैं फिर ऑर्केस्ट्रा में गाना शुरू करे हूँ। तो ऑर्केस्ट्रा में फिर मैं हिंदी गाना गाऊँ, लेकिन चूंकि अब हम छत्तीसगढ़िया, तो छत्तीसगढ़ी बोली भाखा बर प्रेम तो अंतर्मन में हमेशा रहिथे, लेकिन रास्ता नहीं पता रहिसे। तो ऑर्केस्ट्रा में गात गात परिचय होइस म्यूजिशियन मन से, सूरज महानंद जी, बब्बी भैया, एखर मन से। वो मन ओ समय छत्तीसगढ़ी एल्बम में म्यूजिक देवे। तो फिर मैं ओखर मन से परिचय होके स्टूडियो धीरे धीरे जाना शुरू करे। कोरस मैं गाऊँ। मोला लगथे आज छत्तीसगढ़ के कोई ऐसे कलाकार नहीं होही जेकर बर मैं कोरस नहीं गाए हूँ, मतलब सीनियर मन में। तो मैं कोरस गाऊँ। फिर धीरे से सार्थक स्टूडियो खुल गए, वहाँ डमी मैं, वहाँ के परमानेंट मैं डमी सिंगर रहे हूँ। एक दिन में आठ गाना वो समय रिकॉर्ड होए। तो ऐसे सिंगर के जरूरत रहे जो थोड़ा मेहनत करके पहली ले सब गाना मन ला मुखड़ा अंतरा याद करके आए, वो एक दिन में तड़ातड़ तड़ातड़ गाना मन होए। तो मैं वहाँ डमी गाऊँ। डमी मैं कोशिश कर रहा हूँ कि ऐसे गाऊँ कि एक आध गाना म्यूजिक डायरेक्टर ला ऐसे लग जाए कि यार ये बहुत अच्छा डमी गाए है, तो एला फाइनल भी गवा देता हूँ। तो दो तीन एल्बम डमी गाए के बाद ऐसे एक आध बार होए, कि कोई एल्बम में एक आध गाना मिले। तो ऐसे धीरे धीरे कोरस, डमी, फिर एल्बम, फिल्म, ये दौर करत करत आज ईश्वर के कृपा से थोड़ा बहुत लोगन के सामने काम आथे। भाई, कॉलेज के दिन में जब प्रतिभावान कोई छात्र छात्रा रहिथे, है ना, तो वो अगर, ओमा भी अगर गायक हेबे, तो कॉलेज के दिन में तो भारी स्टार क्रेज रहिस होही। थोड़ा सुरता करा, कैसे रहे हो लड़की लड़का मन के बीच में? अब मैं, मतलब, पब्लिकली एक आध ठन कोई मजेदार कोई किस्सा विस्सा होय, हमर संगवारी मन जान लेतिस। मजेदार किस्सा तो मैं वही तो, आप पूछो तो वही, अब का है, जेन कॉलेज के नाम नहीं लूँ। अब हमन तो कॉमर्स वाला रहेन, तो 3 साल में मोर ख्याल से तीन चार ठो तो मैं परेड अटेंड करे हूँ, तो कॉलेज जाना ही कम होय। और स्कूल लाइफ, बॉयज स्कूल में पढ़े रहे हूँ, कालीबाड़ी स्कूल से, ब्राह्मण पारा में रहे हूँ शुरू से, तो ऐसे कोई खास ये नहीं है। मोला ये सब, मोला थोड़ा हर चीज लेट से मिले है। तो ये जो आप जो कहना चाहत हो, मैं समझत हूँ बात ला, तो वो भी बहुत बाद में होइस हे। कॉलेज लाइफ में मैं थोड़ा संकोची भी रहे हूँ, बहुत संकोची रहे हूँ। पिताजी असलियत में मोर, मैं बहुत लइका रहे हूँ ना, छठवीं में रहे हूँ, तो पिताजी के निधन हो गइस हे। तो कहीं ना कहीं एक डर कहिथे ना लइका मन के मन में, तो वो रहिस हे, बहुत संकोची रहे हूँ मैं। तो भाई, ये सब बात तो हमर मन के हे, मोला लगत हे कि कुछ कुछ आप छुपावत हवो, काबर कि मन मा या कुछ न कुछ कहानी अगर युवावस्था में अगर नहीं होही, और भी अतेक बढ़िया सिंगर सन, तो खैर ओला हम अउ कोनो दिन जोजिया के पूछ लेबो, जब हमर भाभी जी शो ल नहीं देखत रही तब। नहीं, नहीं, वो परमानेंट कहानी एक्चुअली। ऐसा? हाँ, जे आपके जेन भाभी जी के नाम लेत हो, वो ही एक, मतलब, ओखरे से कहीं ना कहीं इंटरेक्शन एके झन से होइस हे, सीधा ओकर से बिहाव हो गए। ऐसे होता? तो दूसर जगह जो है दिमाग लगा के मौका तो नहीं पड़ी। अच्छा, अब आप थोड़ा से वास्तविक बात में आए। चलो, बहुत बहुत बधाई हो भाई, जेमा आपके पहला दिमाग लगिस, हाँ। और ओकरे सन आप जीवन बितावत हवो। अभी मैं देखत हूँ कि थोड़ा से आप, थोड़ा से का, बहुत बढ़िया संगीत के क्षेत्र में एक प्रयोगवादी काम करत हवो। जी। तो आप देखथन, हम देखथन कि छत्तीसगढ़ी भाखा में जो नवा टाइप के संगीत के जोन प्रयोग होवत हे, ओ बारे में आपके का विचार हवे? देखिए, संगीत ला ईश्वर माने गे हे। संगीत ला कहीं ना कहीं जीवन तुल्य संगीत है। संसार और संगीत के एक ही नियम है, परिवर्तन। समय के साथ संसार में भी परिवर्तन होथे, समय के साथ संगीत में भी परिवर्तन होथे, और होना भी चाहिए। तब वो चीज़ के एक आनंद रस हर समय के हिसाब से लोगन ला मिलथे। अभी नया नया सिंगर मन सब आथे, जोन मन हिंदी फॉर्मेट में आजकल प्रोग्रामिंग, पहली हमर ओ समय लाइव रिकॉर्डिंग ज़्यादा होवय, अब प्रोग्रामिंग होथे। तो बिल्कुल देखिए, सुनइया जब बदलत हे तो गवइया ला भी बदले ल पड़ही ना। और वो चीज बॉलीवुड में भी होए। पहली शुरुआत के एल सहगल साहब से होइस, उखर गायन शैली ओला हमन वही थोड़ा सा प्रयोग करते हुए कैसे टाइप के गावत रहिस हे के एल सहगल साहब? अब के एल सहगल साहब के, वो समझ, दिल जलता है तो जलने दे, तो वो फिर धीरे से फिर रफ़ी साहब ओला सरल करिस थोड़ा, फिर अउ किशोर कुमार, अउ फिर ऐसे करत करत हम उदित नारायण ऐसे सिंगर के दौर पे भी आए, जेन ऐसे गाए जैसे वो बात करत हे कभी, जाने क्यों लोग प्यार करते हैं, बात करत हे, इतना सरल हो गया। तो समय के साथ संगीत सरल होथे तो लोगन के मन में जाथे। गजल गायन शैली बोलो तो गुलाम अली खान साहब के, मेहंदी हसन खान साहब के इतना मुश्किल शैली रहिस हे, धीरे धीरे ओला लाइट करत करत जगजीत सिंह साहब, पंकज उधास जी, ये मन करके सरल करके लोगन के हृदय में पहुंचाइस कहीं ना कहीं। तो वो चीज छत्तीसगढ़ी में हो या कोई भी संगीत के फॉर्मेट हो, वो होथे। मतलब आप प्रयोग और परिवर्तन के समर्थक मैं पूर्णतः समर्थक हूँ, मैं पूर्णतः समर्थक हूँ। मोला लगता है कि समय के साथ नया नया प्रयोग होना ही चाहिए जीवन में। अभी आप जैसे ये टाइप के काम करत हो, तो एमा अभी कतेक आलोचना और कतेक प्रशंसा के सामना करना पड़त है आप ला? दोनों, प्रशंसा ज्यादा है। आलोचना कहीं ना कहीं, देखिए, आलोचना सिर्फ वही वर्ग से मिलथे जो चाहे नहीं कि परिवर्तन हो। मैं एज अ म्यूजिशियन, मैं कभी कोई वो कलाकार ला ऐसे नहीं बोलूँ कि भाई यही सही है। संगीत के कोई वो नहीं है कि यही सही है। भाई, मोला हनी सिंह पसंद भी आ सकत है, मोला बटाली बंधु भी पसंद आ सकत है। आप पंजाबी फोक ला ले लो ना, यहाँ मेन गड़बड़ का है, यहाँ लोगन ये सोचथे कि अगर आप छत्तीसगढ़ी में प्रयोग करत हो तो आप लोक संगीत ला खराब करत हो। ऐसे बिल्कुल नहीं है। देखिए, लोक संगीत में और प्लेबैक सिंगिंग में बहुत फर्क है, एल्बम में बहुत फर्क है, है ना? आप तीनों ला मर्ज नहीं कर सको। ये हर जगह बात है। आप पंजाबी संगीत ला ले लो, पंजाबी के एक तरफ जहाँ फोक में बटाली बंधु, आपके जसविंदर नरूला, ऐसे महान गायक है, गुरदास मान, जेन मन पूरा दुनिया में नाम कमाए। बिल्कुल दूसरा, एकदम उलट ओखर दूसरा तरफ हनी सिंह, बादशाह, एमन बढ़िया लैम्बोर्गिनी अउ बिकनी में लड़की मन ला खूबसूरत खूबसूरत दिखा के पॉप गाथे, ओखर मन के प्रशंसा अलग है, एखर मन के अलग है। वो दोनों एक दूसर ला बिल्कुल नहीं टकराए। तो ये चीज हमर यहाँ भी लोगन ला समझे लगही। जैसे हमन यूट्यूब में कभी कोई गाना गाथन, डालथन, तो बड़ा अजीब प्रतिक्रिया आथे कई बार, ये तो छत्तीसगढ़ी। अरे भाई, छत्तीसगढ़ी भाखा है, हमर बोली है। अब वो छत्तीसगढ़ी भाखा में मैं सैक्सोफोन बजवाऊं कि फ्लूट बजवाऊं या गिटार बजवाऊं, वो गाना या वो हीरो के स्ट्रक्चर के ऊपर डिपेंड करथे ना कि मैं कैसे गाऊं। अब मैं मन कुरैशी के ऊपर मैं कोई फोक आर्टिस्ट के टोन में तो नहीं गा सकूं ना। तो ये चीज ला समझे के बात है। और खैर, कलाकार के जीवन के ये पहलू है, आलोचना और प्रशंसा। बिल्कुल, वो दोनों सिक्का के दो पहलू है। तो हम अच्छा अनुराग भाई, अभी एक दू ठन खास गाना है एक पिक्चर के, हम चाहबो आपके मुंह से ही वो बात निकले। जरूर। मिलियन पार कर दे हाबे, तो वो दोनों गाना के मुखड़ा हमला सुना देते हो। जरूर, जरूर। फिल्म है एक और लव स्टोरी। के शेरवानी जी बिलासपुर से हैं, वो डायरेक्टर है। एकर पहली भी प्रेम के बंदा बहुत अच्छा फिल्म वो बनाए रहिसे। फिल्म में है मन कुरैशी जी, ट्विंकल हीरोइन के नाम है ओकर। बहुत सुंदर गाना म्यूजिक डायरेक्टर बनाए हैं रोशन वैष्णव जी। जो आप परिवर्तन की बात करे हो ना, तो रोशन वैष्णव जो है बहुत शानदार म्यूजिक दे है फिल्म में। मोर ख्याल से ओकर उम्र 25-26 साल होही अभी, तो बिल्कुल परिवर्तन ही है। बिल्कुल। बहुत सुंदर दोनों गाना जो है, एक कर्मा स्टाइल है, तो आप ला लगही यार क्या मिठास है गाना में छत्तीसगढ़, और दूसरा बिल्कुल टिप टिप बरसा पानी टाइप बॉलीवुड स्टाइल गाना है। तो मैं आप ला दो लाइन दोनों के बता देता हूँ। पहली कर्मा ल बता देता हूँ। नैना ले नैना मिलाना हो, संगी मोर संग, जूही मोर संग, मया के राग गुनगुनाना, दिल के कुरिया म आना ओ, संगी मोर संग, जूही मोर संग, मया के राग गुनगुनाना। तो ये बिल्कुल हमर ठेठ रिदम पैटर्न में मिलियन पार कर गे हे गाना। 1 मिलियन के ऊपर ये गाना। क्या बात है, बहुत बहुत दूसरा गाना है बिल्कुल, वो थोड़ा वेस्टर्न टाइप के है। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। तो ये बिल्कुल एकदम टिप टिप बरसा पानी टाइप के स्टाइल है गाय के, ये अलग है। अभी मतलब काफी मजा करत हो आप मन ह संगीत में, नवा नवा जो प्रयोग आपके पास आवत है। आप लोक कला मंच, आपके खुद के शो चलथे। जी। आप फिल्म में भी गात हो, आप एल्बम में भी गात हो, तीनों में आप ला का अंतर लगथे? देखिए, लोक कला मंच में जब आप परफॉर्म करत हो, जब बात स्पेशली लोक कला मंच के है, तो आपके जिम्मेदारी थोड़ा बढ़ जथे कि काबर कि आप फिर ओकर फॉर्मेट ला वहाँ छेड़छाड़ नहीं कर सको। काबर कि जो हमन सुने हन, खुमान राव साव जी के चंदैनी गोंदा, लक्ष्मण मस्तूरिया जी के लेखनी, उखर संगीत, मैं चाहे एल्बम में गाऊं या छत्तीसगढ़ी पिक्चर में गाऊं या लोक कला मंच में गाऊं, ना सिर्फ मैं, छत्तीसगढ़ के कोई भी कलाकार अगर संगीत करत हे, तो ओखर गायन में, ओखर लेखनी में, एखर मन के रूप जरूर रहिथे। ये बात ला मैं हमेशा बोलता हूँ। तो जब आप स्पेशली लोक संगीत गात हो, तो थोड़ा जिम्मेदारी ज़्यादा रहिथे कि ओखर रूप ला फिर आप नहीं बदल सको ज़्यादा, वो ला फिर आदमी पसंद नहीं करे। लेकिन जब आप फिल्म में आ जाते हो, जब आप एल्बम में आ जाते हो, तो आपके दायरा बहुत बढ़ जाते हैं। भाई, अब वो गाना दुबई में शूट होना है, दुबई में शूट होए गाना, प्रेम के बंदा, केसरवानी जी के पिछला पिक्चर, तो जब वो वैसे शूट होथे, तो आप ला साउंड वैसे क्रिएट करे बर पड़ही। भाखा आपके रही, लेकिन साउंड वैसे आप क्रिएट करू, सिंगर के स्टाइल वैसे रही। एल्बम में अउ फिर अउ इफरात फ्री हो जाता हो आप कि काखर ऊपर शूट होना है, कैसे होना है। जब ये सब चीज सोच के आप करते हो, तो आप ला थोड़ा बड़े एरिया मिल जाथे एक तरीका से, कि आप स्वतंत्र होते हो कि आप जैसे गाना है गाओ। अनुराग भाई, आपके साथ कभी ऐसे हो है कि आप हिंदी, छत्तीसगढ़ी के अलावा भी अलग-अलग भाषा में गीत गाए हाँ, मैं पंजाबी में भी गाया हूँ, मैं उड़िया में भी गाया हूँ, हल्बी गोंडी में भी गाया हूँ। काफ़ी पहली, मतलब जब मैं शुरुआत ही होए रिसे, तो बंगाली में भी गाया हूँ, भोजपुरी में भी गाया हूँ, तो सब भाषा मन में गाया हूँ मैं। तो आप ला कभू आपके मन में आइस कि कभू मोला मुंबई जाना चाहिए, मुंबई में बड़े मंच में अपन करन कुछ काम? मुंबई में अभी भी एक फ्लैट हे, बुक हे, मतलब मैं आत जात रहिथों मुंबई। प्रयास शुरू से लइकई से हे कि बॉलीवुड में गाना आए। जब यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म में प्लेबैक सिंगिंग करेन तो एक थोड़ा कॉन्फिडेंस भी बढ़थे आपके कि माइक में कैसे गाना है, कैसे रिकॉर्डिंग होथे। जब आप वो प्रक्रिया ल जान जाथव तो थोड़ा आपके हिम्मत बढ़थे। तो शुरू से मन के कहीं ना कहीं कोना में तो ये बसे हे कि एक हिंदी फिल्म में एक गाना तो होना चाहिए। हमारा शुभकामना है और ऊपर वाले के कृपा रही जो जरूर होही। आपके अभी संगीत के क्षेत्र में अउ का सपना है, का नवा आप उदिम करना चाहत हो? मैं अभी अपन एक स्टूडियो खोले हूँ, अपन खुद के सेटअप है घर पे, और एक यूट्यूब चैनल खोले हूँ ARS studio नाम से। आप शायद थोड़ा दिन पहले सुने हो, हमन एक बहुत सुंदर गाना बनाए के प्रयास करे रहे, सतनाम नाम। मोला लगथे अगर मैं छत्तीसगढ़ी एल्बम के बात करूँ तो छत्तीसगढ़ी एल्बम के सबसे महंगा गाना में से एक गाना होही। वो गाना में 50 झन के एक साथ, मतलब सबके नया costume, dance group, night shoot, day shoot, लगभग हमन करीब करीब 3.5-4 लाख के बजट में वो गाना बने रहिसे एल्बम के। तो अभी मैं नया जो एल्बम, अपन यूट्यूब चैनल खोले हूँ ARS studio, ARS। तो ओमा मोर यही प्रयास रही कि नया नया तरीका से छत्तीसगढ़ी संगीत ला मैं हा बना के ओखर वीडियो, आज ही हम एक गाना मा रिलीज करे हन, कोन जनी। तो वो भी एकदम जैसे आतिफ असलम के या अरिजीत सिंह के बड़ा सुरता होई त एक दो लाइन सुना देते हो, हमर संगवारी मन जान जतिस अउ चैनल में आपके गाना ला सुन लेतिस। कोन जनी का मतौना तोर बोली म हे, मोला तोरे डहर एहा खींच लेथे वो। एक अनचिन्हारी भाव जेला हृदय मा बसाव, एक अनचिन्हारी भाव जेला हृदय मा बसाव। घेरी बेरी वो हा मोला आवाज देथे वो, कोन जनी। अनुराग भाई, आप ला सुनन सुनन भावत हावे, अउ आप मन ला छोड़े के बिल्कुल मन नहीं करत हे। एक दू ठन गाना, एक ठन मुखड़ा अउ सुना देते हो, तेकर बाद हम आप ला छोड़ते हैं। अच्छा, जब कोई गाना के नाम ला बोलथे ना, तो सट से सुरता जाथे। अब एक दू ठो जब होथे ना, तब ऐसे लगथे, कौन सा एक दू ठो गाऊँ ऐसे? हाँ, जो भी है, जो ना आप ला अच्छा लगे। एक बहुत अच्छा गाना ये रहिसे मोर अउ चंपा निषाद के। रुनुक झुनुक पैरी बाजे, खन खन है चूरी, धीरे धीरे गोरी दिल ला करे तैहा चोरी, मन ला तोर मोहे रानी मोरे मिठ बोली वो, का जादू डारे मोला वो दीवानी मोर, का जादू डारे मोला वो दीवानी मोर, का जादू डारे मोला ना। वाह, का आवाज है, बहुत बढ़िया। अब एक ठन अउ सुना देते हो भाई, ओकर बाद फिर हम आप मन ला, अउ अभी सुनाते रहना है, लेकिन अब अतेक बड़ सिंगर हमर बीच हो तो हम ज्यादा कही घलो नहीं सकत। एक ठन अउ गाना सुना दो फिर। जनम जनम ले नइ छूटे ये हो, जनम जनम ले नइ छूटे ये हमर मया के बंधना, किरिया खवा ले संगवारी हो, ले ले बचन संगवारी। बहुत बढ़िया। अभी वर्तमान पीढ़ी में जोन नवा प्रतिभा आवत हावे, सिंगर मन आवत हे, आप मन ला देख के आवत हे, आप मन ला आदर्श मान के आवत हे, का कहिहू, कैसन ढंग से ओमन ला फ्री करहू आप? मैं बस यही कहूँ कि आप मन बहुत भाग्यशाली हो जो आज यूट्यूब जैसे प्लेटफॉर्म आप मन ला मिले हे। मैं आप मन ला मैं एकदम अपन हृदय के बात बताता हूँ। मोर इतना गाना डमी गा गा के बाद डब हो हे, मतलब जो मोर से बड़े सिंगर हे ओमन ला गवा दे गिस, मोला गवाए के बाद मैं तरसा हूँ एक समय में सीडी में अपन नाम देखे बर। उस समय जब सीडी आए ना, तो मतलब पब्लिक में कोई चीज़ लाए बर, तो आप मन बहुत भाग्यशाली हो जो आप मन ला ये माध्यम मिले हे यूट्यूब के, कि आप मन बहुत कम खर्चा में अपन आप ला पब्लिक के बीच में ला सकता हो। तो पब्लिक के बीच में लाए के पहली अपन आप ला वो लायक बनाओ। मैं बस यही कहूँ कि रियाज करो, प्रैक्टिस करो, सीखो, तब जाके आप पब्लिक के बीच में आओ। आज की डेट में आसान है बड़ा कि आपके कोई भी गाना मार्केट में आ जाए, लेकिन मार्केट में आए के पहली मार्केट में आए के लायक बनो, अपन आप ला वो उस तरीका से आप मेहनत करके सीखो गाना बजाना, फिर आप आओ। मैं यही आप मन ला, जो भी न्यू कमर सिंगर हे, या ये चीज़ मोर ऊपर लागू होथे, आए के बाद भी मोर यही कर्तव्य हे कि मैं जब तक काम करों, अपन आप ला पॉलिश करों, मैं सीखों, तो ये मोर बर लागू होथे, अउ जेन मन नवा आथे, ओकर मन बर ये लागू होथे। तो मैं तो यही कहूँ कि बस सीखो, रियाज करो। अनुराग भाई, हमर कार्यक्रम में आएव अउ अतक बढ़िया बात करेव, अतक सुग्घर सुग्घर गीत सुनाएव, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप ला बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद जय जोहार .com और आप मन के जो यूट्यूब चैनल है, आप मन सब नवा नवा सिंगर मन ला, पुराना मन ला बला के अतका प्रेम, सम्मान, मया, दुलार देथव, हमन ला मौका देथव कि हमन आप मन के जौन ऑडियंस है, ओकर मन के बीच में जाके अपन बात रख सकन। तो मैं बहुत बहुत धन्यवाद। आपके अभी अवैया पिक्चर अवैया हवे? अभी सबसे बड़े वही धमाल जो होने वाला है 12 फरवरी के, मन कुरैशी स्टारर जो फिल्म आथे, एक और लव स्टोरी, जेकर गाना मैं आप मन ला सुनाए हूँ। तो मैं ज़रूर आप सब मन से ये अनुरोध करूँ कि एक बार टाकीज में जाओ और अपन फेवरेट स्टार के पिक्चर ला दिखाओ और अपन पसंदीदा कलाकार मन के गाना मन ला सुनाओ और ये पिक्चर ला जाके अपन मया दुलार दो। ऐसे भी लॉकडाउन सब झन एकदम अभी खदबदाए होही कि कब थिएटर खुली तो जाबो। तो आप मन बर ये नया धमाका आने वाला है बिल्कुल 12 फरवरी के, तो जाओ और अपन मया दुलार दो सब फिल्म ला। संगवारी हो, आज हमन बहुत बढ़िया गोठ बात करेन अनुराग शर्मा, छत्तीसगढ़ के प्रख्यात गायक ले। अउ अइसने हमर आप मन कार्यक्रम ला देखत रहो, एक नवा मेहमान के साथ फेर जुरियाबो आप मन संग। तो देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।